अगर इमरान खान आख़िर में मञी भी वठे त बोज़दार खे हटाए ऐं चौधरी परवेज़ इलाही जो ऐलान करे छॾे, तव्हां ॾिसंदो त ही पोइ हाउस ऑफ कार्ड्स वांगुरु फिश करे सभु निकिरी ईंदा। हिन जॾहिं असांजे मुल्क में आख़िरी मिनट ते अगरि जेको स्टेटस को या जेको सिरिश्तो जुड़ियल हूंदो आहे न, हिकिड़ी शइ किथां लुॾंदी आहे पोइ फट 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 करे सभु शयूं किरणु शुरू थी वेंदियूं आहिनि। बोज़दार साहिब जो हटणु सिर्फ़ु ऐलान करे छॾी त तव्हां ॾिसो त पोइ अञा ॿिया केतिरा ग्रुप ठहनि था अंदरां। जी हा, हिकिड़ी ॻाल्हि। ॿी ॻाल्हि इहा आहे त हाणे जॾहिं अलीम ख़ान ऐं तरीन ग्रुप एक्टिव थियल आहिनि, ठीकु आहे, तरीन ग्रुप जा ॿ टे MP टोड़े वरिता आहिनि बोज़दार सरकार, लेकिन ही एक्टिव थी विया आहिनि त हाणे परवेज़ इलाही अकेलो की फैक्टर न आहे पंजाब में अकेलो फैक्टर न आहे। हलो चौधरी साहब पाण बि चीफ मिनिस्टर थियणु चाहे, पर अगरि हुनखे अलीम ख़ान ऐं तरीन ग्रुप जी सपोर्ट न आहे फ़ाइदो ई न त नथो थिए। हा, गेम इहा थी सघे थी त क्यू लीग, लेकिन पोइ क्यू लीग पोइ इमरान ख़ान हुनखे छो ॾींदो त फेडरल हाणे त ख़ुदि पीपल जेको अपोज़िशन वारा आहिनि उहो बि चवनि पिया चौधरी साहिबान खे त साईं तव्हां देरि करे छॾी, हाणे अलीम ख़ान ऐं तरीन अची विया आहिनि, जी हा, हाणे असीं तव्हांखे ॾियूं चीफ मिनिस्ट्री त पोइ ही कोन बीहंदा। जी हा, सो मूं तव्हांखे कल्ह चोॾहीं गुज़ारिश कई पई त चौधरीनि साहिबान जेके वॾा घणेई सियासतदान आहिनि पावर गेम जा, तव्हां ॾिसो मूं कल्ह चोॾहीं तव्हांखे चयो पई त आई थिंक के लेट थी विया, देरि करे विया। पाण ई चवनि था त सियासत में टाइमिंग इम्पॉर्टेंट हूंदी आहे, जी हा, सही ॻाल्हि आहे। जी हा, सियासत में टाइमिंग तमामु, क्रिकेट ऐं सियासत में, बल्कि हर स्पोर्ट में ऐं सियासत में टाइमिंग इज़ वेरी इम्पॉर्टेंट। चौधरी इज़ लेट करे विया। हाणे चीफ मिनिस्ट्री आउं नथो सम्झां त अपोज़िशन हिननि खे ॾींदी या चीफ मिनिस्ट्री हिननि खे, लेकिन इमरान सरकार अगरि चयो बि न त बि पोइ त अञा कमु तेज़ थी वेंदो।